ओडिशा आज संजय आपको स्वागत करुच्ची। आज आम आलोचना करवा ओटीटी पेपर 1 और पेपर 2 आसुवा पेडागोजी किसी एमसीक्यू जहाँ आपण परीक्षा अत्यंत उपयोगी हे। चलतु आम डेरी नक प्रश्न आरंभ करवा। ता पूर्व मुझे कही रखी आप भिडियो शेष पर्यंत देखूँ और ये 20 एमसीक्यू केते नंबर को निश्चित भाव में कमेंट बॉक्स में जनइबे। चलतु प्रथम प्रश्न आम देखा। जड़े व्यक्तिर प्रकृत बयस 20 और मानसिक बयस 25 हेले तार बुद्धांक केते? जड़े व्यक्तिर प्रकृत बयस 20 और मानसिक बयस 25 हेले तार बुद्धांक केते? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन डी 125। बुझीगला। चलतु परवर्ती प्रश्न को आम जावा। परवर्ती प्रश्न होछि निकटरे ओडिशा सरकार हरिजन शब्द को निषेध करी ता बदल रे एससी किंबा अनुसूचित जाति व्यवहार करने को निर्देश देछंती। एही परिवर्तन आम संविधान क्यों धारा उपरे आधारित? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन सी धारा 341। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न को जावा। परवर्ती प्रश्न होछि निम्नलिखित स्कोर गुड़िकर मध्यमा निर्णय कर। निम्नलिखित स्कोर गुड़िकर मध्यमा निर्णय कर। यह होछि तुमनक होमवर्क। उत्तर निश्चित भाव में कमेंट बॉक्स रे जनइबे। एवं जो मैंने चैनल को सब्सक्राइब करना किंबा चैनल प्रथम थर पर आसती चैनल को सब्सक्राइब कर दिंतु जहाँद्वारा आप एमती परीक्षा बोझी वीडियो गुड़ाक आम चैनल पाइपर। चलतु डेरी नक प्रश्न को जावा। शिक्षक केन्द्रिक पंथारे काहाकू गुरुत्व दि जाए? शिक्षक केन्द्रिक पंथारे काहाकू अधिक गुरुत्व दि जाए? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन बी शिक्षक। बुझीगला। चलतु परवर्ती प्रश्न को जावा। आम परवर्ती प्रश्न होछि फ्रॉयड मानसिक यौन विकास तत्व अनुसार क्यों पर्याय यौन संधि सहित आरंभ हुए? फ्रॉयड मानसिक यौन विकास तत्व अनुसार क्यों पर्याय यौन संधि सहित आरंभ हुए? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन डी यौनांग पर्याय। बुझीगला। चलतु परवर्ती प्रश्न को जावा। आम परवर्ती प्रश्न होछि शिक्षार्थी केन्द्रिक श्रेणी कहा उपरे गुरुत्व दिए? शिक्षार्थी केन्द्रिक श्रेणी कहा उपरे गुरुत्व दिए? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन सी शिक्षार्थीर आवश्यकता और अंशग्रहण। बुझीगला। चलतु परवर्ती प्रश्न को आम जावा। परवर्ती प्रश्न होछि केउटी स्वल्प मानसिक क्षमता थिबा छात्रर लक्षण नुहे? केउटी स्वल्प मानसिक क्षमता थिबा छात्रर लक्षण नुहे? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन बी बारंबार मुंड व्यथा हेबा। बुझीगला। चलतु परवर्ती प्रश्न को आम जावा। परवर्ती प्रश्न होछि पाठ्यक्रम प्रकृति किपरि हेबा उचित? पाठ्यक्रम प्रकृति किपरि हेबा उचित? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन बी नमनीय और दरकारी समय रे समृद्ध हेबार आवश्यकता। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न गुड़ी जावा। परवर्ती प्रश्न होछि निम्नोक्त केउटी तथ्यर एक छबिल परिप्रकाश नुहे? निम्नोक्त केउटी तथ्यर एक छबिल परिप्रकाश नुहे? ऑप्शन ए छबिलेख, ऑप्शन बी स्तंभलेख, ऑप्शन सी पौनपुण्य आयतचित्र, ऑप्शन डी ग्लोब। यार सठिक उत्तर होछि ऑप्शन डी ग्लोब। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न को जावा। परवर्ती प्रश्न होछि केउ गुड़िक केवल दृश्य उपकरण अटंती? वो जो 4टा ऑप्शन देछि ये 4टा ऑप्शन भितर केउ गुड़िक केवल दृश्य उपकरण अटंती? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन ए कोलापटा चार्ट और फ्लैश कार्ड। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न को जावा। परवर्ती प्रश्न होछि विकासर केउ नियम सूचित करे जे अभिवृद्धि मस्तिष्क आरंभ होई पाद पर्यंत चले? विकासर केउ नियम सूचित करे जे अभिवृद्धि मस्तिष्क आरंभ होई पाद पर्यंत चले? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन ए आमस्तक पाद। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न को जावा। आम परवर्ती प्रश्न होछि निम्नदत्त प्रवृत्ति गुड़िक मध्यरु केउटी वंशगत कारण नुहे? निम्नदत्त प्रवृत्ति गुड़िक मध्यरु केउटी वंशगत कारण नुहे? यार सठिक उत्तर होछि ऑप्शन बी समान भाव में आक्रमणात्मक एवं स्नायुविक विकास हेबा। बुझीगला। चलतु आम परवर्ती प्रश्न को जावा।
ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ମାନଚିତ୍ର କେଉଁ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷଣ ଉପକରଣ ଅଟେ? ମାନଚିତ୍ର କେଉଁ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷଣ ଉପକରଣ ଅଟେ? ଅପସନ୍ ଏ ଶ୍ରାବ୍ୟ, ଅପସନ୍ ବି ଦୃଶ୍ୟ, ଅପସନ୍ ସି ଦୃଶ୍ୟ ଶ୍ରାବ୍ୟ, ଅପସନ୍ ଡି ବିକ୍ଷେପିତ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି ଦୃଶ୍ୟ। ପୁଣି ଥରେ କହୁଛି, ଯେଉଁମାନେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ଦୟାକରି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ଭଲ ପରୀକ୍ଷଣର ବିଶେଷତ୍ୱ ନୁହେଁ? ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଏକ ଭଲ ପରୀକ୍ଷଣର ବିଶେଷତ୍ୱ ନୁହେଁ? ଅପସନ୍ ଏ ବିଶ୍ୱସନୀୟତା, ଅପସନ୍ ବି ଉତ୍ତରଦାୟିତ୍ୱ, ଅପସନ୍ ସି ବୈଧତା, ଅପସନ୍ ଡି ବସ୍ତୁନିଷ୍ଠତା। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି ଉତ୍ତରଦାୟିତ୍ୱ। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଗଠନମୂଳକ ମୂଲ୍ୟାୟନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? ଗଠନମୂଳକ ମୂଲ୍ୟାୟନର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ? ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ସି ଶିକ୍ଷଣର ଅଗ୍ରଗତି ନିର୍ଦ୍ଧାରଣ କରେ। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ପାଠ୍ୟକ୍ରମ ବିକାଶ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ସଠିକ କ୍ରମ ଚୟନ କର। ପାଠ୍ୟକ୍ରମ ବିକାଶ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ସଠିକ କ୍ରମ ଚୟନ କର। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଏ ପ୍ରଥମେ ସେକେଣ୍ଡ ଆସିବ, ତାପରେ ଥାର୍ଡ଼ ଆସିବ, ତାପରେ ଆଇବି ଆସିବ, ତାପରେ ଫାର୍ଷ୍ଟ ଆସିବ। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କେଉଁଟି ସ୍ଥାନିକ ବୁଦ୍ଧିମତ୍ତା ବର୍ଗରେ ଆସେ? କେଉଁଟି ସ୍ଥାନିକ ବୁଦ୍ଧିମତ୍ତା ବର୍ଗରେ ଆସେ? ଅପସନ୍ ଏ ମନରେ ଜିନିଷଗୁଡ଼ିକୁ କଳ୍ପନା କରିବା, ଅପସନ୍ ବି ଉଦ୍ଭିଦ ଓ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରିବା, ଅପସନ୍ ସି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ମନୋଭାବ ଓ ଇଚ୍ଛା ପଠନ କରିବା, ଅପସନ୍ ଡି ଦକ୍ଷତାର ସହ ଖେଳିବା। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଏ ମନରେ ଜିନିଷଗୁଡ଼ିକୁ କଳ୍ପନା କରିବା। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କେଉଁ ଶବ୍ଦଟି ପାଭଲଭ ଅନୁବନ୍ଧନ ସହିତ ଜଡ଼ିତ ନୁହେଁ? କେଉଁ ଶବ୍ଦଟି ପାଭଲଭ ଅନୁବନ୍ଧନ ସହିତ ଜଡ଼ିତ ନୁହେଁ? ଅପସନ୍ ଏ ଉଦ୍ଦୀପକ ସାଧାରଣୀକରଣ, ଅପସନ୍ ବି ପୁନର୍ବଲନ, ଅପସନ୍ ସି ସ୍ୱତଃପୂର୍ଣ୍ଣ ପୁନରୁଦ୍ଧାର, ଅପସନ୍ ଡି ଅଧିଗ୍ରହଣ ପର୍ଯ୍ୟାୟ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି ପୁନର୍ବଲନ। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ପରିସଂଖ୍ୟାନରେ ମଧ୍ୟମା କ'ଣ ବୁଝାଏ? ପରିସଂଖ୍ୟାନରେ ମଧ୍ୟମା କ'ଣ ବୁଝାଏ? ଅପସନ୍ ଏ ସର୍ବାଧିକ ଥର ଦିଆଯିବା ତଥ୍ୟ, ଅପସନ୍ ବି କ୍ରମିକ ତଥ୍ୟର ଠିକ୍ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା, ଅପସନ୍ ସି ସମୁଦାୟ ସଂଖ୍ୟାର ମିଶାଣ ସହ ତଥ୍ୟ ସଂଖ୍ୟା ଦ୍ୱାରା ବିଭାଜ୍ୟ, ଅପସନ୍ ଡି ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ବି କ୍ରମିକ ତଥ୍ୟର ଠିକ୍ ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା। ବୁଝିହେଲା? ଚାଲନ୍ତୁ ଆଜିର ଆମେ ଶେଷ ପ୍ରଶ୍ନକୁ ଦେଖିବା। ଆଜିର ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ ଉଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ବୟସରେ ଆବେଗଗୁଡ଼ିକ ତୀବ୍ର ଏବଂ କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ ବୋଲି କିଏ ଅନୁମାନ କରିଥିଲେ? ଉଚ୍ଚ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ବୟସରେ ଆବେଗଗୁଡ଼ିକ ତୀବ୍ର ଏବଂ କ୍ଷଣସ୍ଥାୟୀ ବୋଲି କିଏ ଅନୁମାନ କରିଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ ପିଆଜେ, ଅପସନ୍ ବି ଥର୍ନବର୍ଗ, ଅପସନ୍ ସି ଏରିକ୍ସନ୍, ଅପସନ୍ ଡି ହର୍ଲକ୍। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ଅପସନ୍ ଡି ହର୍ଲକ୍। ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖିଥିଲା, ପୁଣି ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେଖା ହେବା। ଧନ୍ୟବାଦ।